निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निप ताकुरि निप झेको निरिगरि तकिटझं पगरि सा तणतझं सा निप ताकु निप झेको निरिगरि तकिटझं पगरि सा तणतझं सा निप ताकुरि निप झेको निरिगरि तकिटझं पगरि सा तणतझं सा निप ताकुरि निप झेको निरिगरि तकिटझं पगरि सा तणतझं सा निप ताकुरि निप झेको निरिगरि तकिटझं पगरि सा तणतझं सा निप ताकुरि निप झेको निरिगरि तकिटझं पगरि सा तणतझं वक्रतुण्डं विघ्नराजं गरि सा निप रि सा निप ग सा निप ग प नि लम्बोदरम् अम्बासुतं रि सा निप ग नि प ग रि ग प ग रि स रि ग प्रणवरूपं प्रणमाम्यहं सरि ग प ग रि ग प नि प ग प नि स रि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् तरि तदरि कुन्दरि झं तरि तां तरि सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् सा निगरिनी तकिटझं गणेशं भजेऽहम् गणेशं भजेऽहं भजेऽहं भजेऽहम् Can we have another round of applause?
Thank you, Rani, for that amazing performance. At the end of the day, Pushpanjali is very important to have Lord Ganesha's blessings when it comes to our wonderful cultural performance. It's to remove all obstacles and to make sure we're going to have a wonderful time. So can we have another round of applause and make sure that sort of energy is going to be continued for the rest of the show?